थोडो टाइम हेगो छ, 10 वाजताती तम आता बेटे छो, सेन भूक लागरी है। पण एक दन घंटा भर जर नाही खादे तो चालच भगवाने सारू। जास्तीत जास्त हम 5-10 मिनिटे मुरकाना का, तम सेन आशीर्वाद देना काचा। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। जयंती मंगला काली भद्रा काली कपालिनी, दुर्गा शिवा क्षमा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। विद्यावंत यशोवंत लक्ष्मीवंत धनंकरी, रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि। पत्नी मनोरमा मनोवृत्ति शरणं तारिणी, दुर्ग संसार सागर सकलो दृढ़म। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेवाय नमः। पोर्या गडछ गोरूरी काशी, ऊ तोडछ यम घरेरी फाशी। भगवान से गुरुदेव बड़ा है, गाव वेद पुराण, सहज हरि की कृपा है, गुरु के घर भगवान। चराचरे वास करेवाळ आदिशक्ति माता जगदंबा, गोरूरो कैवारी, जेरे नामेम आवडी शक्ति छ। अक्का भारत देशेर गोर समाजेन भाव भक्तिरो मार्ग बतावाळो, समाजेन जागृत करेवाळो भगवान, पावन देश, पवित्र भूमि, पवित्र कुळ, जन्मभूमि मैसूर प्रांतेमा एक महान वनेमा तपस्या करेवाळो भगवान श्री श्री भीमा नायक, माता धर्मनी याडी, ओरो रक्षक सेवालाल। एक सेवालाल जर न र, ये गोरूम काई हाल हेवाळ र। ओ भगवानेन कोटि कोटि प्रणाम करताणी ओरे आशीर्वादेती आज भगवान सेवा भायारो वंश परंपरा गादी चलायवाळो आपणे सेरे हाईतेमा, सेरे रोमे रोमेमा, सेरे घटे घटेमा वास करेवाळो चैतन्य शक्ति धर्मगुरु रामराव बापूरे आशीर्वादेती आज ए पवित्र भूमि पर बंजारा समाजेरो सेवा भाया सोबत लदणी करेवाळो, समाजेरो दिशा देवाळो, सेवा भायारो कट्टर भक्त मिठू भुकिया। मिठू भुकिया ई जे छ, रामराव सेवा भायारो पहिलो शिष्य छ ऊ। जना कर्नाटकेती बापू लदणीन गोतो, तो अनंतपुर जिल्ला माई जे काही गुत्ती छ, वो जागे पर मिठू भुकियारो स्थान छ। अन दूसरो स्थान मन आता ये हमारे पानसेवरी, ये कंधार तालुका माई हमारो जे आयोजक भगवान विजय, ई तम जे काही आता सोचे छो, खरोखरच तमार बाप दादार काही पुण्याई विय, वो वात आता घडन आरी छ। कारण आजेरे ये मिठू भुकियार स्थाने पर बंजारा समाजेरे संस्कृती अनुसार नायक, कारभारी, पुजारी, डाये साणे, समाजेन ज्ञान ध्यान वतावा, भजन करी, कला पथक, कविकार, तम सेवेनी आज आवडा भव्य दिव्य जे काही कारम किदे छो, तो सुवर्ण अक्षरेम लकस सरीको छ। आजेरे मिठू भुकियारे स्थाने पर आवडा कार्यक्रम आयोजित करेमा मेलो छ। आजेरे ये कार्यक्रमे सारू आपण हबाल सामळे परमपूज्य संत एकनाथरावजी महाराज, वनेरो वंश परंपरा चलायवाळो, ओरी नाम एकनाथज महाराज छ। आजेन आपण हबाला आशीर्वाद दिनो। ओज तरीकाती हमारे मुखेड तालुका माती विश्वरूप महाराज गणचारी मुखेडेरो, वो भी आता कार्यक्रमे उपस्थित छ। हमारे पाल तालुकाती श्याम चैतन्य महाराज पालेती जळगाव खानदेशेती आमेलो छ। आणि आज सेवा भायारे सातवी पिढी माईती आपण हबाल संदेश दिनो बाबालाल महाराजेरो पोतो सुनील महाराज, ओसोज हमारो बंजारा लबाना समाजेन लेन चालेवाळ सुरेश रावजी महाराज, ओसोज परमपूज्य संत नांदेडे गुरु गोविंद सिंग महाराजेरो वंश परंपरा चलावाळो अमर सिंग नायकेर घरे माईती, ओसोज परशुरामजी महाराज, नारायणरावजी महाराज आणि हमारे आतेरे ये विश्व हिंदू परिषदेर धर्म जागरणेर जे काही आता सेवा करतानी समाजेना दिशा दिने छ, वसो हमारो अरुणजी नेटके साहेब, वसे योगीजी देवगिरी प्रांतेरो मंत्री विश्व बंजारा परिषदेरो, वसे हमारो बाबू महाराज, सोनू महाराज, देवीदास नायक, मोहन चव्हाण, शंकर महाराज, सुरेश महाराज, गोविंद महाराज, कैलास महाराज, सदाशिव चव्हाण, डॉक्टर अशोक आकाश, दशरथ नायक, पत्रकार, पोलीस डिपार्टमेंट आणि हमार से शेरांग केना पण मग? हा, शेरांग केना। एकनाथजी महाराज इसे प्रथम मान लिदो। एकनाथ पुढे माईती हमार द्वितीय प्रोग्राम हेगो छ, ओसो हमारो एकनाथजी महाराज आणि से धर्म जागरणेर से परिवारे सामुती आज ही आवडा भव्य दिव्य कार्यक्रम ले मेले छा आपण। आता आपण कार्यक्रम लेर कारण काई की बंजारा समाजेन दिशा दे सारू, भक्तीरो मार्ग वताय सारू, समाजेन जागृत करे सारू विश्व हिंदू परिषदे धर्म जागरण बजरंग दलेवाळ रातन दन प्रयत्न करतानी हमार समाजेन जागृत कररे छ। लारेरे 2 वर्षेरे अंग एक कुंभ मेळा लिदे। बंजारा, लबाना, शीख, सकल करी गोरमाटी समाजेरो एक कुंभ मेळा लिदे ते गोद्री ग्राम वासीमा। जना वो कुंभे माई बंजारा समाजे नामेती कुंभ मेळा लिदे, जना सारी भारत देशेर साधु संत योगी वो कार्यक्रमे उपस्थित र। जना आज देश भरेमा आज समाजेना जागृत वेगो। ओज धरती पर आयवाळे काळे माई वसोच छे काई एक बंजारा शीख समाजेरो कुंभ मेळा आयोजित करेमा आयवाळो छ। ऊ कुंभ मेळा आता नांदेड जिल्हा माई नांदेड माई गुरु गोविंद सिंग महाराज ओतेरो कार्यक्रमेमा आपण सेना उपस्थित रहेर छ। आज आपण ई देखरे छा, आपणे धर्मे माई धर्म ई कनाई धर्मे सारू जगेन देखरे छा। भगवान काई केमेलो छ, धर्म लीलता एक गळेती वेणो, जगदंबारे कारण भावसागर तर जाणो। आई वाळे सारू तम भावसागर तरगे छो। आज आपण देखरे छा, भगवान संत सेवालाल महाराज 286 वर्षेरे अंग कर्नाटक स्टेटेम जलम लेतानी सारी देशेन भ्रमण करतानी समाजेना जागृत कीधो। आज ओर जे बोली छ, आज जे ओर काही वचन छ, आज ऊ से पुरे फतरे रेख छ। ओन केमेले छ, सेवा भाया वचन बोलो, सुन लो गोरो वात, बड़े बड़े मायामा फसरे, करन लियो अवतार। मारो समाज वनवासी समाज छ, जगलेमा खोळामा रनेमा रेवाळो समाज छ। ए समाजेन दिशा दे सारू, भक्तिरो मार्ग वताय सारू संत सेवालाल महाराज जलम लीधो। सारी देश गऊ चावळेरो व्यापार करताणी, देश भ्रमण करताणी आपणेन दिशा दिनो। ओरे पाटी राका रामराव बापू आपणेन हर तांडे तांडेन जाताणी मर्यामारो, सेवा भायारो, देवळेरो संकल्प कीधो। आज जत जत छ सारी देशे माई सेवा भायारो, मर्यामारो मंदिर ई रामराव बापू कीधो। मराठा लोकुम कच, एक शिवाजी नहीं होती थी, सबकी सुनता होती थी। एक गोर समाजेमा एक रामराव बापू जर न र तो सेवा भायारो नाम कतीच कोनी रेवार। पण देश देशेम जाताणी सेवा भायारो नाम करायो। आज आपण देखरेचा, 15 फेब्रुवारीन सारी देशेम जयंती करच। देश परदेशे माई, London, America, Africa माई असे सेवालाल महाराजेर जयंती किदेच। आज सेवा भाया जयंती किदेच, कारण आपण साक्षात आपण आता बेटेचा। तो भगवानेर बोलीम चालो, आईवाळे कारेम चालो, सद्धर्मेती चालो, सत्य माई घण ताकद छ। भगवान के मेलोच, सत्य बोलणो, सत्य चालणो, सत्येरो भगवान, सत्य सारू पाची पांडव वेगे रानो रान। सत्य सारू पाची पांडव रानो रान वेगे। ओसो सद्धर्मेती चालो, तमार बालेन बी धको लागेनी। आज आपण ए मानव जीवनेमा आपण जलम ले मेलेचा, आपण याडी बाप आपणेन जलम दे मेलेच, कसे सारू जलम दिनेच? आपणे हातेती कोई गामेरो विकास वेई चाय, आपणे हातेती कोई एकांदी गोर गरिबेरो फायदो वेई चाय, आपणे हातेती आज ये मिठू भुक्यारे स्थाने पर ये गामे माई हमारो आतेरो आयोजक भगवान नायक आणि हमारो पवार साहेब ई जे काही नियोजन कीधोच, असे कार्य आपणे हातेती वेन चाय। ओर सारू आचे मार्गेन चालो, सद्धर्मेन चालो, भक्ती भावेन चालो। ओ सारू भगवान के मेलेच, मनी नाही भाव, देवा मला पाव। देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारेर भाजीपालो छेचा, देवेकनती मांगेर शक्ती चावच। देवेकन छ, पण कना मेळू लागच? आपण तन, मन, धनेती भगवानेर मार्गेम जाऊ लागच। आज हमारा आता ये बाई बेटी छ, बाई जे छ, घरे लक्ष्मी छ। आज देवीरो रूप छ। आज ये बंजारा समाजेरे संस्कृतीन जे काही जतन कमेली छ, हमारे बाई छ। बाई जे छ, घरे लक्ष्मी छ, कोई धर्मे याडी छ, कोई पुतळा याडी छ, कोई सामकी याडी छ, तम हमने जलम दिने, जना हम ये जगेम आयेचा। ओर सारू याडी बापेर सेवा करो। जेन याडी बाप छ, ओन काशी पंढरी जार गरज छेचा। घरेमा देव छ, पण आपण भुलरेचा, आपण भुलरेचा, आकी वेताणी आंधे वेरेचा, कान वेताणी बेरे वेरेचा, मनक्या वेताणी पशु बनरेचा। आज एक पशुन कळरोच, एक प्राणीन कळरोच, पण आपणेन कोनी कळरो की आपण काई कररेचा। तो मारे युवा पिढी वाळेन एकच हात जोडन विनंती करे तोने ना की तम याडी बापेर सेवा करो। याडी बाप ई खरे देव छ। ओन के मेलेच, तमे हो माता पिता, तमे हो बंधु सखा, तमे हो विद्या दैनमा, तमे हो सर्वेसी मम देव देवता। याडी बाप खरे देव छ। जो मनक्या, जे बाई, जे छच्याबर रोज याडी बापेर दर्शन करते हुए तो काशी पंढरी जार गरज छेचा। व्यसनेती छेटी रो, व्यसन ई मनक्यार घात करच। रामराव बापूरो बाप परशुराम महाराज अनादि काळेर आंग केना होतो, बीडी, तमाकू, चुटा, गांजा, शराब पियेर छेचा। गौ कसाबेन गावडी वेचेर छेचा। बेटीर पिसा खायेर छेचा। नसाब दांडन करन छेचा। आजेरे नायक कारभारी माई आपण नसाब कराचा। काई काई नायक कारभारी दांडेनी, वो आचे विचारेती नसाब करच। चोरी करेर छेचा। बापू केमेलोच, करिय चोरी, खाय कोरी, घरे मुंड्यांग एकच मोरी, डोरी डोरी हिंड राम, बंगला कोट मर्यामा माया, एक सगळती दूजो भाया, नाम चला मलकेमा, धोळी लगीरी शीतळ छाया। धोळी लगीमा आवडी ताकद छ। आज अतरा ई जे आतेर आयोजक धोळो झेंडा लगा मेलेच। धोळो झेंडा लगार कारण काई छ? सेवालाल महाराज कर्नाटकेती भारत देश भ्रमण किदो तो झेंडारे लदणीम किदो, गरास्यारे वगबेम किदो। वो धोळे झेंडान आवडी ताकद छ। आपणे माई केमेलेच, धोळी लगीरी शीतळ छाया, बेटो सेवा भाया, उभी दनिया आरजी करच, नेम बोल भाया, तरवालेर गंज पडेच, बोल मर्यामा माया, सेवा भाया यूं कर बोल, लढाई न जाया। जना जना मार समाजे पर संकट आय, भाटा लिए तो बाम हे जाय, लकड़ी लिए तो तरवाल हे जाय, हाई नाके ढेर ढेर पर जाय। ये भगवानेर बोल छ, आईवायेर बोलेम चालो। आपका श्री रामनवमीन सारी भारत देशेती रामनवमीन तम पोरा देवीन आवचो। आपका सरी जत्रा कनाई कोनी भराई। आवडी जत्रा भराई आपका, घण मोट जत्रा भराई। रामनवमीरो जत्रा ई जे छ, रामेरो आणि रामावतेरो काहीतरी नातो छ करन रामराव बापूरो बाप परशुराम महाराज 1948 ए माई पोरा देवीना रामनवमीरो जत्रा भरायो आणि राम जन्म आजे कालेतीच कोनी, 1948 ए कदेती रामनवमी पोरा देवी भरावच, बगर पत्रिकार, बगर निमंत्रण, 10 लाख लोक आवच। रामेरो आणि हमारो काहीतरी वंश करन हम होत पोरा देवीन जत्रा भरायचा। हमार जे गावण्या छ, हमार जे भजन करी लोक छ, भजनेम केमेले छ, रामेर गीत बोलच, राम वने माई गोतो, जना कलोळ मजगोतो, भरत जू दुचुकोतो, फटकन फोड लिदो मातो, रामे सारू दशरथ राजा हनुज मरगोतो, केनी चुकेनी र पापी भिया रे, केनी चुकेनी, केनी चुकेनी र। नळ राजा मवको, असो कनाई कोनी देखो, बना बाटी रो भूको, मारन मोर भूंज नाको, खार वेळा प हाते माईती भरी चालो भरको, केनी चुकेनी र पापी भिया रे, केनी चुकेनी, केनी चुकेनी र। गोपीचंद राजा, तार घोर घणे ताजा, वेंडो दुबो का राजा, खाय वेळा प हाते माईती भरी चालो भरको, केनी चुकेनी र। ये वात जे छ, केनी चुकेनी। अन भगवान जे काही लखच, उ कनाई चुकेनी। भगवानेर पेन ई केनी कळेनी। भगवान आपण याडी बाप जलम देमेलो छ, पण आपण जे काही जंत्री छ, आपण जे काही सारी मार्ग छ, उ भगवाने कन लखन रच। ओन केमेले छ, ब्रह्म देवता हुकुम चलायो। गोरमाटी समजते का? ओ, बोलते येत नाही। थोडं थोडं समजते। ब्रह्म देवता हुकुम चलायो, छती माताना कन बलायो, हाते माई लकड़ी झलायो, संचित क्रिया कर्म लकायो, काई कर्म लको रे भगवान, केरे कर्मेमा काई छ, केरे कर्मेमा काई छ, सेरो जन्म सारकोच छ। तो आपण कत चुकरेचा, आपण आचे आपण मनेती चालो, आपणे विचारेती चालो, आपणे भक्तीती चालो, आई वाळे छानेती चालो, तो आई वाळो तमेन कनाई वाते कमी करेवाळो छेई चा। याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद है। तो असे मार्गेती चालो। हमार आयोजक केरे ते आबे लगुस आमदार आमदार करन, म आमदार छेई चा, म सेवा भायारो कामदार सु, कामदार। ई जे काही पद मळो छ, ई पद मारो छेई चा। राज्यपाले सामुती 14 कोटी बंजारा समाजेन न्याय मळे सारू राष्ट्रपती सामुती एक सदस्य पद मळो छ, ऊ पद मारो छेई चा, 14 कोटी बंजारा समाजेरो छ। जना जना समाजेप संकट आय, ओ दन हमार हाते माई, हमार ये जे काही युवा पीढ़ी वाच, देवीदास नायक, चलो काही प्रकाश, छ काही, काही भूक लागी काही? भूक तो सेनर लागरी छ। चव्हाण साहेब, भूक सेनर लागरी छ। तो ई जे छ, ई धर्मेन रक्षण सारू दिने छ। मा राज्यपाले सामुती पण मळो छ, माई बी आतेरे विठू मुखियारे मंदिरे सारू, ये संस्थाने जे आयोजक छ, तम कमेटी करो, मा 10 लाख रुपया सभा मंडप ये जागे दियो। आतेरो हमारो आयोजक भगवान नायक, हमारो पवार साहेब, ओर जतरा परिवार छ, तम मंदिर बणा, मंदिरे सारू बी मा सारी समाजेन क्यू, मंदिरेन आपणो हातभार जर लागो, मंदिर ई जे छ, आपण घरेन, घर एक मंदिर काचा, घरेन एक बाई, घर बाई जर न री, तो घरे शान रेनी। पड़बाती 4 वाजता बाई उठच, सडा, हंगोळी पाणी, सडा, सारवण, पूजा, पाती, दियो, बत्ती, ई बाई करच। ओन कच घर एक मंदिर, अन आपणे आत्मा शांती सारू ई मंदिर छ। तो मन भगवान अन पवार केरे ते, आता मर्यामारो, सेवा भायारो, रामराव बापूरो, मिठू भोप्यारो मंदिर बणायर छ, तम सेवेन कमेटी करो, मा तमार यथाशक्ती ती, जतरा हमार ये से आजूबाजूर, हमार आमदार, हमार खासदार, जतरा ही काही हमार जिल्हा परिषद, जतरा पंचायत समिती, जतरा सरपंच, जतरा ग्राम पंचायत, सेन, सेर कंती, हम एक एक रुपया जमा करतानी आतेर मंदिर बणायरो संकल्प ई पूरो करेवाळा छा। ओन केमेले छ, कोडी कोडी माया जोडी, जोडी लार करोड। कोडी कोडी माया जोडी, जोडी लाख करोड। सोबत आईनी छ धाम, हंसा भजो हरिरो नाम। माता पिता बंधु नार, कोई आईनी काम, कोई आईनी काम, हंसा भजो हरिरो नाम। हरी मावडी ताकद छ। क्षण भंगुरेरे सपनेरे माई, नास भिय तमाम, नास भिय तमाम, हंसा भजो हरिरो नाम। नौ खिडकीरो पिंजरो बणायो। मनक्यान नौ खिडकी छ, नौ खिडकी छ, नौ खिडकीरो पिंजरो बणायो। माई छ रे आत्मा राम, हंसा भजो हरिरो नाम। हरी मावडी ताकद छ, अवडा भक्ती भावेन चालो। आजेरो ये जागे पर तम सेवेन अवडा नायक कारभारीरो बडो मोटो मेळावा तयार होच। हमारे नायक कारभारी सारू, हमारे सामुती बंजारा समाजेरे काशी पोहरा देवीना विश्व हिंदू परिषद धर्म जागरण ये सेर सामुती पोहरा देवीरो विकास आज भूत न भविष्य माई आवडा न होय असो कार्य पोहरा देवीन बी चालरो छ। तम काल राम जमीन देखे व्यो, सेवा भायारो, रामराव बापूरो 75% काम हेगो छ। पोहरा देवीर विकासे सारू हमारो युती सरकार, हमारो देशे मायरो विश्व हिंदू परिषद धर्म जागरण, ई जाग जाग हमार समाजेना दिशा देरे छ, भक्तिरो मार्ग वतारे छ। हमेना हमारो कुण आचो करच, ओर लार हम राचा। आपो कुण आचो करच? सारो दन वावरेन जर गे, काम जर किदे, सांजू ना घरेवाळो 500 रुपया जर दिनो, तो आपण काई कचा, डा 500 रुपया रोज दिनो। एक टाइम जर खायन देते भी, तो आपण ओर नाम लाचा। तो तमारो कुण आचो करच, ओर लार रो, आछी मार्गेन चालो, सद्भावनाती चालो। आजेरो कार्य घणो आछो होछ। आजेरो हमारा भगवान नायक शंकर राठौड़, विजय रामराव पवार, ओसे परिवार हेताणी आजेरो घणो मोटो इतिहासेम नोंद करी सरीको आवडा जंगले माई तम आवडा भव्य दिव्य कार्यक्रम किदे छो। घणो मन आनंदेर वात छ। तम ये कार्यक्रम से यशस्वी किदे, सेवेन आय, से के मार्गेती आछे रीरे। आज प्रसाद छ का? प्रसाद। बापू केतो तो तीन वातेन लेन चालो। तीन वात कुणसी छ? तीन वात। अंगारा, नंगारा आणि भंडारा। सेन अंगारा, अंगारा केन कछ? धूळीमेर अंगारा। नंगारा केन कछ? वजायरो। भंडारा केन कछ? खायरो। ओन कछ सेवा भायार गोरमाटी, आई वाळे कनेती मांग लीजो बाटी, न नंगारारे घोरेमा रीजो गोरमाटी। भरक जाय चोर, सतेरो रिय जोर। तो सतेरो जोर छ। आयवाळे काळे माई सवार नांदेड़ेन घणो मोटो बंजारा, लबाना, शीख आणि सकल करी जत्रा आपण बंजारा सारे माई पोट जात छ, 16 जात, 16 जाते सामुती एक घणो मोटो नांदेड़े माई कुंभ मेळा हेवाळो छ।